बालोद जिला म हाथी के आतंक थमे के नाव नइ लेवत हे। हाथी लगातार फसल ल नुकसान पहुंचावत हे। ये तरह गांव म हाथी के घुसे ले ग्रामीण मन म दहशत के माहौल हे। उहें, एक बार फेर जिला के गुरूर वन परिक्षेत्र के ग्राम मुजालगोंदी म खेत म घुस के दंतैल हाथी ह खड़े फसल ल नुकसान पहुंचावत हे। जब ग्रामीण मन हाथी ल भगाए के कोशिश करिस, त हाथी ह ओमन ल दौड़ाए लगिस। हाथी खेत ले होवत गांव के तरफ भी जा पहुंचिस, जेखर ले ग्रामीण मन म दहशत हे। उहें, ग्रामीण मन बताइस के कई बार वन विभाग म शिकायत करे के बाद भी कोनो ध्यान नइ दिए जावत हे। हाथी ल जंगल कति भगाए म वन विभाग के टीम नाकाम रहे हे।